तो भाई हम आ गए थे मामा के घर का हाले, और आज सानवी की नानी ने कहा चलो बालकां ने शॉपिंग करा ल्याऊँ हूँ। तो आज हम शॉपिंग करण के जावे हैं, इकी नानी भी हमारी गेल्या। हाँ, अरे ये भाई हम जावांगे सीधे बाजार में, बाजार में करेंगे बच्चा की शॉपिंग। मन्ने कुछ पसंद आ गया मैं ले लूँगी, कुछ खाण पीण का ले लेंगे बच्चा ते। मैं कुछ भी ले सकती हूँ। हाँ। बाजार में भाई हम सबतै पहला गए बच्चा की ड्रेस देखण तई, या बड़ी दुकान थी, सबतै बड़ी दुकान है आड़े। तो हमने कुछ ड्रेस चीकू सिद्धू की निकलवा ली थी। सानवी अपनी ट्राई करण ते जा रही थी भाई, इसके या मांगे थी दूसरी ड्रेस, पर मैं दूसरी ड्रेस दवाऊँ थी, आड़े मुँह बना रही थी या फिर इसके ड्रेस दवा दी थी हमने, इसके आ गई थी पसंद। फिर हम चाल पड़े आगे, मम्मी बोली चाल तो अपने देख आधे सूट साट देख ले। फिर हम सूट देखण ती चाल पड़े थे भाई। बाजार में छेड़ थी, क्योंकि हम सुबह सुबह के टाइम पर गए थे ना, 10 बजे के आसपास, दिन में तो बहुत ज़्यादा धूप हो जा है। तो इस टाइम पर सही ठीक थी भीड़, न्यू भी ना थी अक घणी ज़्यादा, न्यू भी ना थी अक कम है, मतलब सही माहौल बन रहा था जो बाजार को होया करे। फिर मैंने मेरे ते लिए कुछ क्लचर भी, क्लचर लिए बिना मैं आए नहीं करूँ बाजार में ते, तो मैंने क्लचर ले लिए। थोड़ी सी शॉपिंग किसे दुकान पे ते करी, फिर थोड़ी सी शॉपिंग किसे दुकान पे ते करी। भाई एक दुकान पे तो किते कोई सामान मिलता ही नहीं। और भाई बाजार में न्यू ना आके हम सारे का धक्के खाया करे, हमारे गिनी चुनी शॉप होया करे, गिनी चुनिया पे जाके चले जाया करे, हम उन्हें पे ते ले लिया करे। फिर आड़े ते लिए हमने रुमाल, ये छोरी भी चढ़ गई आड़े, बोली मम्मी हम तो हैंकी लेवेंगे। भाई हैंकी इतने लेके आवे हैं इनते ही, फिर भी ना इनका पेटा भरता। भाई हमारे घर आते घर आते पूरी तेज़ धूप हो गई थी। फिर हम घर आ गए। मैं बहुत ज़्यादा धूप हो रही थी कती। अरे ये तो सुबह का टाइम था, हम मेरे ख्याल तै 11 बजे थी हम घर पे आ लिए थे। और घर आए, बालक भी बोले मम्मी कती गर्मी में मर गए, चलो ठंडा पानी पियोगे जाके। मैं कहा भाई रुक जाओ तुम। मैं ऊपर जाके देखा तो मेरे पापा ने आम ल्या के रख रखे थे, और ये ले और के था, हरा हरा के था। तो मैंने सबसे पहले आम उठा के रख दिए। अच्छे आम ले आए पापा भी, पापा ने किसी के हाथ भिजवा दिए थे दुकान पे ते। और भाई ये ठा ली मैंने थैली में के था, काढ़ के देखूँ हूँ इसमें ते के है। मन्ने तो ये लागे ये करेले जिसे ना, ककरोले हैं ये। हाँ ककरोले क्या है, के क्या करे इनने, बढ़िया सब्जी बना करे इनकी भी। फिर आके सानवी ने सारी शॉपिंग खिंडा दी आ, आके मैं के अपने ते लिप बाम दिखावा है, यो मेरा सारा सामान निकाल दिया इसने। और फिर मम्मी ने म्हारे ती स्पेशल आज बनाए हैं छोले भटूरे। गर्मी में दुखी हो रही है, तड़के हम हल्का फुल्का खाना खा के चले गए थे बाजार में, बोली थारे ते आए पाछे छोले भटूरे बनाऊंगी। फिर आड़े मैं कहा लिया मम्मी पहले बच्चा ने खिला दे, मैं फिर बैठूंगी। मम्मी बोली ठीक है। मम्मी ने बच्चा ती लस्सी वस्सी डाल दी और ये प्लेट रेडी कर दी थी। इतना मैंने एक आधे छोले भटूरे तारे इनके, बच्चे बैठ गए थे सारे, हाथ पैर धो के बाजार में ते आए थे। भाई मैंने एक एक इनकी प्लेट में रख दिया था, फिर ये सानवी तो दे दिए। मम्मी बोली मैं नीचे बेल दूँ बैठ के, आसानी रहेगी, और तू ऊपर सेकती रहिए, जल्दी जल्दी बन जाएंगे। माँ ठीक है, या भी बात सही लागी मम्मी की। एकले आदमी का तो खड़े खड़े पाए में दर्द हो जा, घणा ए काम हो जा है। फिर मैं कहा मम्मी ठीक है, आप बेल लियो बैठे बैठे, और मैं इतने इन्हें ऊपर सेक दूँ हूँ। और भाई ये छोले भटूरे भी मैदे के नहीं है, कति बिना मैदे के बना रखे हैं मम्मी ने, और मन्ने बहुत बढ़िया लागे। मम्मी ने इसमें लिया था मतलब एक कटोरी सूजी या तो एक एक कटोरी आटा ले रखा है, कति बिना मैदे के, और बहुत बढ़िया भटूरे बने, कति वही टेस्टी। तो भाई आप भी मैदे ना अवॉइड कर सको हो, और ये सूजी और आटे वाले भटूरे ट्राई करके देखिए, बहुत ही ज़्यादा टेस्टी बना है, करारे करारे कति। मन्ने भी बहुत स्वाद लागे। और इसने देख के हमारे कॉलेज की कैंटीन के छोले भटूरे याद आवे हैं। मैं और मेरी फ्रेंड लास्ट में क्लास अटेंड करके चले जाया करते। उड़े है ना, इतनी भीड़ लागी रहा करती, न्यू ताते ताते छोले भटूरे बनते और दिख्या करते, न्यू मुंह में पानी आ जाया करता कति। और इन्हें देख के कति न्यू मुंह में पानी आ गया, देख के पुरानी याद आ जाओगी कॉलेज की। और भाई गर्मी बतेरी हो जा है, इसे इसे आइटम बनाती है ना गर्मी में, पर यो तो सही है, दोनों ने मिल गए थे, हमने बना लिए थे। और भैया आप भी ट्राई करियो सूजी के और इसके आटे के। और मम्मी ने स्पेशल फिर म्हारे ती बनाई है, बोली हमने तो तड़के खा ली थी रोटी, भाई टिफिन ले गया था, पापा सुबह खाया ही नहीं करे रोटी, पापा तो दिन में आके खाया करे, और पापा तो भी ना खाते दिन में ये। बोली बालका ती बनाई है, बालका ने मामा का है पाछा स्पेशल जी चाहिए ना, नानी ने के बनाया है, के लेके आए हैं हमारे ती। तो ये मारे मैं कहा चल देख क्यूकर बाट देखे हैं उड़े खड़े खड़े, खड़े के बालका का जी सा आ रहा था। मम्मी फिर न्यू बोली, या बतेरे उतर गए, जा तू भी खा ले गर्मा गर्म में। इन्हें तो मैं अपने आप बनाती रहूँगी। मैं कहा, ठीक है मम्मी, एक आधे और तार ल्यो, फिर मैं बैठ जाऊँगी जाके। बोली, ना तू छोड़ दे, फिर मेरा नहीं होता। मैं कहा, मम्मी एकली दुखी होगी, कितना बेला है, फिर उठेगी, फिर बैठेगी। मैं कहा, मैं उड़े भी तो बनाऊँ, घरां भी, मैं आड़े बना दूँगी, कोई बात ना। बोली, ना, तू जाके बैठ के खा ले गरम गरम, एक आधे गरम गरम, फिर ठंडे हो जाएंगे, बैठ के स्वाद नहीं आओगा। मैं, ठीक है, तो मैं खाली यो एक आखिरी और तार दूँ हूँ। फिर मैं भी बालकां की गेल्यां जाके बैठ गई भाई। फिर मन्ने गरम गरम बनाया और भाई बहुत ही ज़्यादा स्वाद बन रहे थे, बहुत ही ज़्यादा। फिर हम आगे शाम ने हट के दोबारा तै बाजार में, क्योंकि दिन में हमारा थोड़ा सा रह गया था सामान जो हमने लेना था। वो जब जिसकी शॉप पे गए थे, वा थी नहीं वहाँ पे, तो भाई मैं और मम्मी दोबारा तै चाल पड़े सांझ ने। मैं कहा, चाल मम्मी, इब तो काम करके आवेंगे। चाल पड़े हम दोनों माँ बेटी। मैं कहा, मम्मी, आत्यां ने मैंगो शेक पीवेंगे। मम्मी बोली, ना, घरां ए आंदा रहे, घरां ए बना दूंगी। भाई फिर हम पहुँच गए अपने इस पे दुकान पे। हमने उड़े ते लिया सामान अपना जो जो लेना था। फिर भी हमारे दो तीन दुकानां के चक्कर कट गए। और भाई घरां आते आते सांझ होगी, अंधेरा हो गया था कति। मैं कहा, चाल मम्मी, इब तो अंधेरा हो लिया। मम्मी बोली, चाल भाज ले, तेरा पापा आ लिया होगा, वो कदे बिना खाना खाए चले जा। भाई पापा का फिक्स टाइम है, पापा आके चले गए थे अपना खा के खाना। और मम्मी ने बना रखा था दलिया, हमने घी गेर के खाया। और इनने चीकू ने और सिद्धू ने खाया नहीं दलिया, ये बोली, हम तो अपने छोले पूरी खावेंगे। फिर सांझ ने खाना खा के हम नीचे गली में आ गए। मखा चलो थोड़े से हांड आवेंगे खाना खा के। याड़े बालक चलावें थे सारे साइकिल। सानवी बोली, थोड़ी देर मम्मी मैं भी साइकिलिंग कर ल्यूँ हूँ। मखा ठीक है, कर लो, थारी भी एक्सरसाइज सी हो जाएगी। तो भाई रात के बज गए हैं 10, हमने बढ़िया खाना पीना खा लिया था। रात ने मम्मी ने दलिया बनाया था, दलिया खा लिया था। और ये मम्मी दूध देने लाग रही है। सानवी ने दूध पी लिया, सिद्धू ने पी लिया, मैं रह रही हूँ, मैं भी दूध पी लूँगी। और भाई दिन में आज घणी ए सोई मैं, 4 घंटे सारे। तो ये फिर तो सोवा है, सोने का टाइम हो गया है। तो अभी करते हैं व्लॉग को यहीं पे एंड, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय।